ओमा अमलेश भैया के कहना ये रहिस कि कैरेक्टर देथन तो ओमा बाल कलर होना है, ऐसे करके। तो मैं, ठीक है, एक महीना भर पूरा देखते हैं, अपन के लिपसिंग जबरदस्त है करके बोलथे। तो मोर छोटे भाई के लिए कुछ कहना चाहत हूँ। भैया के छोटे भाई ला बहुत बहुत धन्यवाद करत हूँ। तो लाते नहीं जी। आओ, कहीं मैं यहाँ एकदम भीड़ देखत हूँ और ये क्रेज है भाई हंडा फिल्म के लोगन मन के। मिलियन पार कर दिया। हाँ बिल्कुल, ओमी भाई जो है बहुत बढ़िया एकर रचना करे हे, गाना के शब्द मन बहुत बढ़िया हवे। ओकर पहले भी वो गुइयां फिल्म में एक गाना तो हमर बीच हंडा फिल्म के रुद्रा भैया है, तो ओखर से गोठ बात करबो। तो सबसे पहले जय जोहार, जय छत्तीसगढ़ भैया, हमर यूट्यूब चैनल में। जय जोहार भैया, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो बहुत भैया, बहुत धन्यवाद करता हूँ। सर जी, यहाँ अभी हंडा फिल्म के ओपन मीटअप रहिस हे, यहाँ के माहौल कैसे है, थोड़ा बताते हो? यहाँ के माहौल तो मोर शकल देख के पता चलत होही सर आप मन ला, बहुत ज्यादा पसीना पसीना हो गया हूँ। बहुत अच्छा लगत है यहाँ, पूरा मयारू भाई मन आए हैं, मया दुलार आशीर्वाद मिलत है भैया मन से, बहुत अच्छा लगत है सर। हंडा फिल्म करे हो भैया, तो का अनुभव रहिस हे, थोड़ा बताते हो? हंडा फिल्म में अपन जब रोल करे। अनुभव तो बहुत अच्छा रहिस हे सर, बहुत कुछ देखे बर सीखे बर मिलिस हे। का है, बड़े बड़े एक्टर मन से काम करे हन, हमर रजत भैया डीओपी, ओकर से काम करे हन, तो बहुत सीखे बर मिले हे बहुत कुछ। हाँ सर। हंडा फिल्म में आप मन के पूरा बाल ह कलर है, वो अभी काला हो गए, ओकर का राज बताओ थोड़ा राज। हाँ सर, ओमा मोर कैरेक्टर रहिस हे छपरी टाइप मा, तो ओमा अमलेश भैया के कहना ये रहिस कि कैरेक्टर देथन तो ओमा बाल कलर होना है, ऐसे करके। तो मैं, ठीक है, एक महीना भर पूरा बाल कलर ला करवा दे रहा हूँ सर। जैसे हाँ। अभी फिल्म के गाना सुपर हिट है, दो गाना रिलीज हो है, हाँ सर। जेला ओमी सर लिखे है, तो ओखर से रिलेटेड का कहना चाहते हो आप? बहुत हिट है अभी। एक अभी गोरी हो और गाना काले तोर चेहरा। गाना बहुत ज्यादा सुपर हिट होए है हमर, वो तो लोगन मन के आशीर्वाद अउ मया दुलार है। इसने हमर 5 जुलाई के फिल्म भी आथे, ओला भी इसने मया दुलार आशीर्वाद दू। बस। मैं बताना चाहता हूँ भैया जी कि मोर छोटे भाई रोहित साहू जेन आप मन के बहुत ज्यादा जबरा फैन है जी, आप मन के रील में भी कमेंट कर देथे, वीडियो बनाथे, आप मन के बहुत सारा रील सेव करके रखे रहिथे, देखते आप मन के लिपसिंग जबरदस्त है करके बोलथे। तो मोर छोटे भाई के लिए कुछ कहना चाहता हूँ। भैया के छोटे भाई ला बहुत बहुत धन्यवाद करत हूँ। तो लाते नहीं जी। कहीं और, जैसे कल पेपर हो, एग्जाम है, तो इसने आशीर्वाद मया दुलार बनाए रहे भाई, हमेशा तोर साथ रहूँ। मोर मैसेज कर देबे इंस्टाग्राम में, रिप्लाई दूँ मैं आप मन ला। अउ आतेस त मिलते नहीं यार, अउ कभू मिलबो मस्त आना हो आराम से। जातिस, बट ओखर ना कल वहाँ पेपर है डीएड के। अच्छा, अच्छा। एखर वजह से नहीं आ पाइस। बिल्कुल सर, तो अच्छा से पेपर वेपर दिला, फिर आराम से मिलबो यार, अभी तो हमन इंचेच रहबो। सर जी, आप मन हर टाकीज में जाता हो, हाँ सर। कभी एक बार कवर्धा के टाकीज में आओ। बिल्कुल सर। आप मन के वेलकम। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। आबो सर, बहुत जल्द आबो। तो धन्यवाद हमारे भैया। यूट्यूब चैनल के का कहना चाहते हो? भैया के यूट्यूब चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो, जैसे मोला मया दुलार देते हो, इसने हमर भैया ला देवा गा। धन्यवाद। तो बहुत बहुत धन्यवाद सर, अपन हमारे यूट्यूब चैनल के चैनल। ये रहिस हे रुद्रा भैया, तो आप मन ला कैसे लगिस, अपन कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। तो देखथन अउ ये तरफ जोन हंडा फिल्म तो देख सकते हो संगवारी हो, बहुत ही ज्यादा यहाँ क्राउड है, भीड़ है ओपन मीटअप हंडा फिल्म के। देख सकते हो यहाँ के नजारा ला, जब ओपन मीटअप में इतना भीड़ तो आप मन सोच सकत हो कि जब पिक्चर टाकीज में है तो कितना ज्यादा भीड़ रही, पूरा हाउसफुल चले इसे लगत है। तो आप मन ये तरफ आ दे गोठ बात करबो, ये तरफ आ सकत हो। तो हमर बीच अभी एक ऐसे यूट्यूबर जेन मा पूरा तहलका मचा दे हे, जो मितान छत्तीसगढ़ करके, मोर मितान करके। तो बहुत बहुत धन्यवाद भैया आप मन के यूट्यूब चैनल। बहुत बहुत धन्यवाद सबो संगवारी मन ला, जय जोहार है। और आप ला धन्यवाद अपन चैनल में जगह दे बर। चैनल के का नाम है, देख लेते हैं। छत्तीसगढ़ कला संस्कृति। वाह, क्या बात है, बहुत सुघर भाई। भैया ला तो के मतलब भैया हा ऐसे सबके इंटरव्यू लेथे, तो भैया के आज हमन इंटरव्यू लेवत हन, तो आप मन देखो कैसे गोठ बात करथन तेला। तो भैया जी, आप मन हा हंडा फिल्म में ओपन मीटअप में आए हो। हाँ, तो यहाँ के माहौल कैसे, थोड़ा बताते हो? ओपन मीटअप में आए के बाद तो बहुत बढ़िया लगत हे, गदगद हो गया मैं यहाँ। जी, जी। एकदम भीड़ देखत हूँ और ये क्रेज है भाई हंडा फिल्म के लोगन मन के, ओखर कलाकार मन के, अमलेश नागेश के, और गाना मन तो सुपर हिट हो चुके हैं। यही कारण है कि सब आए हैं ओखर संग मिले बर, ओखर संग रील बनाए बर, एक दूसर से मुलाकात यही सब मीटअप में हो पाथे। तो मोला भी अच्छा लगत हे, सबसे मिलत हूँ। जी। भैया जी, ऐसे छत्तीसगढ़ में बहुत से पिक्चर आए हैं, हाँ। लेकिन पहली बार मोहित साहू बैनर तले फिल्म निर्माता के निर्देशक से पहली बार हंडा फिल्म के ओपन मीटअप रखे गए हैं। तो ओखर लिए का कहना चाहत हो मोहित सर ला, ओखर पूरा टीम ला? बहुत अच्छी पहल है यह, जो फिल्म जैसे रिलीज से पहले ऐसे मीटअप रख देथे तो फिल्म के प्रमोशन भी हो जाथे और एक दूसर ला मिले, सबसे जो है मिले के भी जो एक मौका मिल जाथे। तो ऐसे करना चाहिए कलाकार, मतलब कोई भी फिल्म बनाथे तो का फिल्म के प्रमोशन भी हो जाथे और जो भी इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक सब चलाथे, एक दूसर से मुलाकात भी हो जाथे, सब संगी संगवारी मन से दूर दराज से सब आए रहिथे। तो होना चाहिए ऐसे मीटअप बीच बीच में मोर ख्याल से। जी, तो शुभकामना है बिल्कुल ये फिल्म ला लेके। मोहित साहू जी जो ये फिल्म ला बनाया है ओखर लिए बहुत बहुत ओला धन्यवाद है और शुभकामना है। हंडा फिल्म के हाल ही में दो ठा गाना रिलीज होए हे, जेला ओमी सर लिखे हे। हाँ। तो फिल्म अभी बहुत ही यूट्यूब में मिलियन क्रॉस कर चुके हे। वो गाना लिखे ओमी सर, ओखर लिए का कहना चाहत हो? और छत्तीसगढ़ के जनता अतका मया दुलार दे हे कि वो मिलियन पार कर गए। हाँ, बिल्कुल, ओमी भाई जो है बहुत बढ़िया एकर रचना करे हे, गाना के शब्द मन बहुत बढ़िया हवे। ओकर पहले भी वो गुनिया फिल्म में एक गाना लिखे रहिस हे, तो बढ़िया ओकर कलम के जादू चलत हे और अच्छा राइटर हे भैया ओमी हे और संगीत भी दे हे, तो बढ़िया लगत हे, मोला भी गाना मन ह बढ़िया लगत हे और बिल्कुल जनता मन पसंद करत हे, तो यही कारण है कि आज इतना खचाखच भीड़ हवे रायपुर के ये तिरुपति भवन में। लगथे जब मीटअप में अतका भीड़ है तो हाउसफुल चलही पिक्चर जब 5 जुलाई के लगही तो। हाँ, बिल्कुल। जब भीड़ के हिसाब से इसे लगत हे। हाँ, संभावना तो पूरा पूरा लगत हे सुपर डुपर हिट होए के। गाना के जो हिसाब से चलत हे ओकर हिसाब से, टॉकीज मन में अब पहला दिन कितना हाउसफुल चलथे, कहाँ कहाँ हाउसफुल चलथे, वो तो अब रिलीज होही तब पता चलही, लेकिन संभावना पूरा पूरा लगत हे। देखो अब का होथे, 5 जुलाई के बाद पता चल पाही। जी, जी, बहुत बहुत धन्यवाद भैया। धन्यवाद। ये रहिस हे मोर मितान यूट्यूब चैनल के हमर दिलीप देवांगन भैया जी, एखर से मुलाकात करके बहुत अच्छा लगिस। ऐसे तो भैया ला हम यूट्यूब में ही देखत रहेन, लेकिन आज रायपुर में हमू आएन तो एखर से भैया से मुलाकात होइस। बहुत खुशी होइस भैया, आप मन के हमर यूट्यूब चैनल में समय दे, ओखर लिए बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद भाई, धन्यवाद। हमला सपोर्ट करू संगवारी हो, मया दुलार दू और सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर सकत हो भाई। बहुत अच्छा अच्छा जो है वीडियो बनाथे, मेहनत करत हे, तो जो मेहनत करथे वो मन ला बिल्कुल आप मन सपोर्ट करे करो मोर हिसाब से जरूर। जय जोहार, जय छत्तीसगढ़।